ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ ಈಗ ನಡೆಯುತ್ತಿರುವುದು ಶ್ರಾವಣ ಮಾಸ ಸೂರ್ಯದೇವರು ನಾರಾಯಣ ದೇವರ ರೂಪ ಅನ್ನುವುದು ತುಂಬಾ ಜನರಿಗೆ ಗೊತ್ತಿರುವ ವಿಷಯ ಆದರೆ ಸೂರ್ಯದೇವರಲ್ಲಿ ಶಿವದೇವರ ಶಕ್ತಿಯ ಅಂಶವೂ ಇದೆ ಇದನ್ನು ನಾವು ಈ ಮಂತ್ರದ ಮೂಲಕ ತಿಳಿದುಕೊಳ್ಳಬಹುದು ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ನಾವು ಶ್ರೀ ದಿವಾಕರ ದೇವರ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಅತ್ಯಂತ ಶ್ರದ್ಧೆ ಹಾಗೂ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ಸಕಲ ಪಾಪಗಳಿಂದ ಮುಕ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಜ್ಞಾನ ದೊರೆಯುತ್ತದೆ ನವಗ್ರಹ ದೋಷ ಪರಿಹಾರವಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಕಷ್ಟಗಳು ನಿವಾರಣೆಯಾಗುತ್ತವೆ ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಹೀಗಿದೆ ತೆಳ್ಳಗಿರುವವರು ಈ ಮನೆಮದ್ದನ್ನು ಸೇವಿಸಿ ಒಂದು ಈರುಳ್ಳಿಯನ್ನು ಸಣ್ಣದಾಗಿ ಕಟ್ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ ನಂತರ ಬೆಲ್ಲವನ್ನು ಕುಟ್ಟಿ ಪುಡಿ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ ಆಮೇಲೆ ಒಂದು ಚಮಚ ಈರುಳ್ಳಿಯನ್ನು ಸ್ವಲ್ಪ ಬೆಲ್ಲದ ಜೊತೆ ಸೇರಿಸಿ ತಿನ್ನಿ ಇದನ್ನು ವಾರಕ್ಕೆ ಎರಡು ಅಥವಾ ಮೂರು ಬಾರಿ ಸೇವಿಸಿದರೆ ತೂಕ ಹೆಚ್ಚಾಗುತ್ತದೆ ಬಂಧುಗಳೇ ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡಾದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ನಮೋ ದಿವಾಕರ ದೇವ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ ಮಂತ್ರಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारात् शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि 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 शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तोमुक्तिं जनार्दनाकारात् शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं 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 जनार्दनाकारा शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारात् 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 शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारा शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारात् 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 शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि crawl... शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारात् शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तोमुक्तिं जनार्दनाकारात् शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं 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 जनार्दनाकारा शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारात् शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारात् शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारात् शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारा शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारात् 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 शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारा शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारात् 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 शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारा शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारात् शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारात् शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारात् शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारा शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारात् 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 शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारा शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारात् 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 शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तोमुक्तिं जनार्दनाकारात् शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि शिवरूपा ज्ञानमहं त्वत्तो मुक्तिं जनार्दनाकारात् शिकिरूपादैश्वर्यं त्वत्तश्चारोग्यमिच्छामि